मैं ह सबसे ज्यादा धन्यवाद दूँ मोर बाबू ला। त जो कुछ भी होइस हेवे, आप मन ला एक बार अउ बोल डरे हूँ, अउ बोलहाँ, आप मन के आशीर्वाद से होए हेवे। अगर आप मन मोला अतना पसंद नहीं करते हो, अतना आगे नहीं बढ़ाते हो, तो आज मैं ये नहीं कर पाते हूँ। पानी ज्यादा डालबे, नशा है हमार। त जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला गोड़ छू के प्रणाम, छोटे मन ला दुलार संगवारी हो। संगवारी हो, कैसे हो आप मन? और स्वागत है हमर मन के एक छोटे से व्लॉग में। तो संगवारी हो, आप मन ला थंबनेल देख के पता चल ही गे होही कि कौन से टॉपिक ऊपर हेवे आज के वीडियो हा करके। एक्चुअली का है ना संगवारी हो, मैं सुबह कन से, मतलब हमर तरफ ना बहुत बड़े जो सरकारी हॉस्पिटल है, मेडिकल हॉस्पिटल, वहाँ गे रहे हूँ। जो देवयानी है ना, ओकर हैंडीकैप सर्टिफिकेट बनाए बर। त मोला जो है ना, बिल्कुल व्लॉग वगैरह बनाए के टाइम ही नहीं मिलिस हे, दोपहर बना नहीं पाहूँ। घर में भी ऐसे त ओकर भी बना नहीं पाहूँ। मोर सबसे बड़ी दिक्कत ये होथे ना संगवारी हो कि मोर कर ऐसे कोई कैमरामैन वाला नहीं है कि मोर, मतलब आसपास में रहे कि जिन मोर कैमरा ल पकड़ सके या फिर, का कहिथे, हर चीज़ ला कैप्चर कर सके। अउ मैं ह ना थोड़ा एक्साइटेड हो जाथों ना, त मोला मोबाइल वोबाइल के ध्यान रहे नहीं, त ओ टाइम के वीडियो ला मैं बना नहीं पाए हवं। त अभी आगे के वीडियो ला बनाबो ना हमन ह। का चीज़ हरे तेला आप मन ह बने रहो व्लॉग में, त आप मन ला जरूर से पता चलही। अउ संगवारी हो, का का लाने हवन ओकर खुशी में पूजा पाठ करके, त आप मन ला दिखाबन। चलो मैं दिखात हूँ। त ये देखो संगवारी हो, हमन ह पार्टी के नाम में येला लाने हवन अभी। ये अब अतना बड़े ये चीज ले हस, अउ बस यही चूड़ा वो हाँ, ये भी। निपटात हस, हैं? कुछ बड़े होना चाहिए पार्टी। कुछ बड़े नहीं। हाँ। आदमी ला ना दिखावा से ज्यादा ना रियलिटी में विश्वास करना चाहिए। और मोला वैसे आदत नहीं है संगवारी हो कि मैं बहुत ज्यादा ये करो करके। और आदमी पास जितना चादर है ना, उतना ही पैर फैलाना चाहिए, जानेस ना? है नहीं का? बराबर, सही है। जैसे कि चादर है एकदम छोटे होत ना, तो आदमी ला अपन पैर ला मोड़ लेना चाहिए। हाँ, है नहीं का? Very good, very good. थोड़ा से मोरा कर अक्कल नाम के चीज है, दादू हेवे, नोनी आए हेवे, और हमन हवन ऐसे चारों पांचों जना, त हमन ह ऐसने छोटे से प्लान करे हवन। हाँ। त त ये ला welcome नहीं करबो? हो गए हो तैयारी? का करेस तैयारी? अभी ये चिरात नहीं है। चिरात नहीं है। जूठा हो गया का? नहीं है, खाए के नो है वो। जलाबे त मढ़ाबे त जूठा होथे। त तोर लेकिन तो धूप लाना नहीं, अगरबत्ती नहीं जलाए हमारे हिंदू शास्त्र में। हाँ, लेकिन अभी बर फिलहाल एक घाव कुछ नहीं है जिंदगी में। हाँ, जिंदगी में। है नहीं? त तोर हे के welcome नहीं करस हो तोर गिफ्ट के? करत हो ना जी, ये दे तो शो अप। हाँ, मस्त तैयारी होगी। ये दे। त चलो संगवारी हो, देखो संगवारी हो, ये आज जो कुछ भी होवत है ना, सब आप मन की कृपा से होवत है। अतना बात ला आप मन समझ लेव, अतना बड़े क्रेडिट आप मन ला देवत हूँ मैं। यस। रुक जा, रुक ना, रुक ना। रुक जा ना फिर। ले दादू हटा दे। टन टन, ऐसे कि बजना जी। हाँ, चलो, ये का चीज है, तेखर? नया, नया मेहमान, पूजा के संगवारी, है नी? चल, रख दे, ये जगह बाजू में रख दे, अब पूजा करेंगे। चला, ते भी करबे ना, तोर बर तो रुकी रहूं। अभी एकर ओपनिंग करे हन, तेकर वीडियो नहीं, होइसे, होइसे, ओपनिंग के होइसे, ओपनिंग के होइसे। बंद करे। त सबसे पहले हो गए, ये का कर रहे हैं? अरे, ते भी हो। नहीं, नहीं, दाई मोर, मोला कस के कमाई देई। ये तरीका हूँ परेशान कर, रापा के ऊपर जी। खुश रह, आनंद भव, तोर गोड़ झन पिराए। मोटर लगी ऐसे भी। अच्छा चल गया है। मुक्कू कर देखा। ले माँ। हो गया ना, चेथी ओथी मुड़ी कान में ओखर पूरा। प्यारी प्यारी चली। कैसे करते? ऐसे कौन है? ऐसे का पार्टी, पार्टी। अच्छा, ले, हाँ, ले प्रसाद चढ़ा दे। दुकान मन बंद हो गे रहिस हे। त वो मिठाई नहीं होय वो? मीठा हरे। त अउ का पेड़ा? ये दे, बने से खाबे रात भर में, ठीक है? अउ मोला परेशान मत करबे दाई, तो पहली बता दूं मोर। ले ना, ले, तेरी कर ले। लेन कर ले, तहु चला लेबे कहू का। ऐसे करना अपन ढंग तो, ऐसे अपन ढंग घुमा। तो बहन के संग पर मैं दादा पर। दादू, अपना दादू बड़े जगह। दादू अपनी करे देगा। अम्मा, किचन सेट का का मिलथे ओमा? हाँ, जोर से बोलना था। अउ का, सब जतना किचन में रहिथे, ततना रहिथे। अच्छा, तो काजी कौन देवत हे ओला? कौन देवत? किचन सेट के फॉर्म कामगार योजना के। हाँ, होती है। अब एती पार्टी है, ये ढारत हे। देख, पानी ज्यादा डालबे, नशा है हमार। बेचने वाला लाने हो दे। हाँ, दे, डुक, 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 भाई। ये दे दा। ते पूरा फुल ग्लास पीबे का? नहीं, कंधे बोल रहा, अउ पी लेंगे भिनिया जो। अउ पाव परे सब झन के? हैं? पाव परे सब झन के? हाँ। मोरे भर तो परत देखे हो, सबो झन के नहीं देखे हो। हाँ, परे हो, दो, परे हो। परे? हाँ, फिर से पल के, फिर से पल के, लेकिन परे हो सही। पूछ तो परे धुन नहीं के, पूछ ना। एमन पाव परे धुन नहीं परिस हो? हैं? पाव परिस हे? हाँ, चल ले रहन देता। नहीं, मैं पर देती हूँ। ले, ऐसे करना होता है। ले, खुश रहा। डबल आशीर्वाद। घंडे रहा। तो डर लग गया। इधर, इधर, गिर, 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 गिर। आशीर्वाद, सदा आनंद रहो। ले पियो पानी ढार ढार के। देख के पीबे, नशा चढ़ही ना, तेकर गारंटी नहीं लेवय। पानी डाल देबे। नहीं देना मन, हमला नहीं देवय। वो बासे तो वो ठंडा ठंडा समोसा वाला देथे। नहीं गा, गरम रहिथे ऐसे। ठंडा वो ना रहिथे, वो तो। बस खत्म हो गया। वो मड़ा दे रहिथे, आज लोग गरम हो जाथे, ठंडा। अच्छा लगा। बबली तेरो कहूँ क्यों ना मोबाइल। एक इंजन में डाल देते हूँ। डाल। बराबर। ऐसे धर ना, ते मजाक, जा भाई, मजाक। ठंडा, गरम। जाना गरम हो जाएगा। चालू हे का? अरे, त संगवारी हो, कहाँ गए? ये भाई मन ला घला के ऊपर में बाजा बजात हे, ते मन ला नाश्ता देखात हो, देख के गिरे झन। वीडियो बनाए चक्कर में, है कि नहीं? जय राम गा। एक प्रसाद गा। यार, सब झन बैकग्राउंड बन गए, सब मस्त हो गए, है नी? लो सर। सबो धरो धुन। हाँ, सबो धर लेना। हाँ। और वो सोन पापड़ी है नी का प्रसाद है? हाँ। ले लो एक अक्कन। अपन प्रसाद खा ले रहे। अरे। त संगवारी हो, आप जम्मो झन ला बहुत बहुत धन्यवाद, जेन आप मन ह मोला इहाँ तक लेके आए हव। अउ आज आप मन के आशीर्वाद से, मोर मेहनत से अउ आप मन के आशीर्वाद से अउ बाकी सब झन के आशीर्वाद से, YouTube के जो पेमेंट आए रहिस हे, पहला पेमेंट, ओखर में ह एला ले हव। काबर कि जो मोर पहला वाले मशीन हे, बहुत ज्यादा परेशान करत रहिस मोला। मतलब बार बार बिगड़त जात रहिस हे, ओला जे घाव बिगड़े ना, ओ घाव ओला 700-800 दे दे के मैं बनवावत रहे हव। त ऐसे तैसे करके 2-3 हजार में लग गे रहिस हे। त वो मशीन हो गे खराब, त फिर एला नवा ले हवन। अउ बहुत अच्छा लगिस हवय। अब कल जोर से चलाबोन। अउ जेन जेन मतलब दीदी दाई मन हेवे, ओमन ह जेमन मोला कमेंट करथे कि ब्लाउज के डिजाइन डालना हे, ऐसे करके अच्छा अच्छा डिजाइन, तीर में मत लाने के भुला देथव। अच्छा अच्छा डिजाइन डालबे ऐसे करके, त उकर मन बर ये वाले मशीन में अब चालू होही अउ उकर मन बर भी ब्लॉग आही। यस। त धन्यवाद संगवारी हो एक बार अउ। त संगवारी हो, हमर मन के पूजा पाठ सब चीज हो गे अउ बहुत अच्छा लगिस हवय, मस्त लगिस ना जी? हाँ। पूजा पाठ करके। त जो कुछ भी होइस हवे, आप मन ला एक बार अउ बोल डरे हो, अउ बोलहा, आप मन के आशीर्वाद से होए हवे। अगर आप मन मोला अतना पसंद नहीं करते हो, अतना आगे नहीं बढ़ाते हो, त आज मैं ये नहीं कर पाते हो। त बहुत बहुत धन्यवाद। अउ सब मोबाइल धरना। अउ सबसे ज्यादा धन्यवाद दूँ मोर मयारू के, जेन हा मोला हर चीज में सपोर्ट करथे। या। ये का है? हैं? वाह, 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 वाह। इति, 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 इति। बैठ, बैठ, बैठ। रोवत रोवत स्कूल में जाते हैं। हैं? चुप। आंसू को देख, आँख लग, बहुत झलक। दे, बोल। दे, धन्यवाद। त मैं ह सबसे ज्यादा धन्यवाद दूँ मोर बाबू ला। तो रोक कौन धन्यवाद देथे त? हले, चल, एला छोड़, हो गए। धन्यवाद। दूसरा बात बोल, दूसरा बात बोल। चुप। दूसरा बात बोल। दूसरा बात बोल। दूसरा बात का बोलूं? तुम बहुत अच्छा हस यार। सब झन के एल मत ले। सब झन नहीं रहा है, जब कोई नहीं रहा ना संगवारी हो, बहुत सपोर्ट करथे मोला। मतलब मैं नहीं चाहत रहूँ कि ब्लॉगिंग फील्ड में आऊँ करके। शादी से पहले हालांकि बनात रहूँ मैं रील वगैरह अपन खुशी से, अपन इच्छा बर। तहन शादी के बाद आप मन जानत हो कि ससुराल वगैरह में बहुत दिक्कत हो जाथे, तबीयत पानी के नाम में या फिर अउ कुछो के नाम में। त हर चीज़ में सपोर्ट करिस हवय कि नहीं, ते कर, आगे बढ़बे, काबर कि मतलब हेवे तोर में बोले के टैलेंट हे अउ बहुत कुछ कर सकथस तेहा, ऐसे करके बहुत कुछ ला समझाइस हेवे, त तब जाके ऐसे कर, मतलब आगे बढ़े हवं। अउ आज मतलब एखर कृपा से भी अउ आप मन की कृपा से भी, मतलब कैसे भी आवय महीना के मोर अपन खर्चा पानी निकल जथे मोर। अउ आज ओकरे वजह से एला ले हवं। अउ बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, ये एखर सिलाई के अलग अलग डिज़ाइन की वीडियो वगैरह आत रही। अगर ये चीज़ के ज़्यादा सपोर्ट अगर रही नए डिज़ाइन वगैरह के, तो एखर बर थोड़ा अलग से चैनल नहीं का, स्पेशल सिर्फ सिलाई के डिज़ाइन वगैरह के, एखर सिलाई के नहीं का, एक अलग चैनल बना के अब मोर बारे में बताते हैं, कुछ नहीं करस कि एडिट मैं करथों। हाँ संगवारी हो, हालांकि ये सब के उत्साह तो मैं दे हूँ, लेकिन सपोर्ट उतना नहीं कर सकूँ। सारा कुछ वीडियो बनाना, एडिट करना, सारा कुछ यही करथे, अपलोडिंग वगैरह। हाँ, थोड़ा बहुत कुछ दिक्कत होथे, परेशानी होथे, मतलब मैं हाँ बता देता, हैंडल करता हूँ। लेकिन एमा 90 परसेंट सबसे ज़्यादा योगदान एकरे खुद रहिथे, खुद के रहिथे। तो संगवारी हो, इसने आप मन के आशीर्वाद बनाए रहो। हमर साथ आप मन भी अपन ज़िंदगी में तरक्की करो और हमन ला भी सपोर्ट करो। तो जय जोहार। जय जोहार।